আমাদের বকেন্দি দাম নাই ওই বিশাল সারা বাটাটা নয় ওই বিশাল 3-4 টাকা তো পানি খাইলা লোক হ্যাঁ তুই কোন ঘাটে পানি খাইবা ঠিক যাই বিসমিল্লাহ তোর বড় গুন্ডে আছে বোরিং এরকম খাইলা এরকম ও তোকে খাতা হেলাই বই হ্যাঁ আমাকে কথা হলাম তো এটি গাইবো গাইবো তোরে দেখবি চলে কেনটা ডালে হ্যাঁ বাপরে মাইকি মুই মকে কথা হেলামি বললি তারা দুবা কথা হইছে यार तो नहीं दू माइकी लेखन के लुटिया काइटिक दे मुनुस पिला पयाली कोई के डालू के उतरे के डाला के तो हां काकड़ी मोर बीबी जैसी बोल जाके लिए पुतरी ओले उतरे सराय टिक दे कबड़ी मिल गई थी खाली उतरे तो गला और लोटे क्या देखन हां सोमो दिन केंतारे मुई नो केट दे टिकट मुई बाती काय ला लेट करलू हाय हल्ला चकला आय तो कोई सोको ना चला देखी हाले देखनी हाय ला गला लोग के समान बाटे गाटे जगले कताई बुझ गई थी चला बेमान बात करवा लोग लेट कर लेसी थी आई कामला मुस्लिम बोली पत्ता माइकी नहीं हां छटा कथा है के कर भाई तू ही काक कथा है कर मुझे मुई क्या दे चोंपी जिद्दू के कताई कर ली रे पूरे अपने नहीं काचर भारी कर रहा है देमला नहीं पैंट कुशल लगी सकता कि नोर नौकरी सब आते हां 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 नो नवरात्र आते आते नहीं मुई तो काकड़ी बस्ता बोई के लाइते रे मात कर लाई काके कटाई कर ली नो कर ली मत त मुई जान ली आमे आडरो पिला लोग जा कथा है मिसाई से कैसे नहीं की मात्र की माइती तो की करी मुई आई लागल समाज के कह रे क्या लोग हां क्या दे से जिद्दू रे लगायला बहुत लेता तू बोलते लगायला जितो काय माइती नहीं तो कथा है सी काय रे माइती नहीं क्या दे अपना दाते दे हां मोके बहुत बोलती कि नहीं तो मोके बहुत बोलती कि नहीं बहुत वर्षी हां तो के नाना बोलती के जा हां हां मोके बहुत बोलती है चलो भाई बोली बोली के दाती बहुत बोलते कौन लगायला दही आते के जा बोलते लगायला ওই মাথা লক্ষ্য ব্যাপার করবার লগে আসবে খাই ভাই ए तो आजकल दिने मोबाइल कर लो मिसा ऑर्डर कर ले के जा বলে ফোন পে করতে कुछ ব্যক্তি फोन पे ना करती रे से बाजार ला से के जा पे आगे मुई आई भी बोलते लगायला বুঝলি বুঝলি সরকার हां ওই বেলা দে রতন পাই তো নামাই না আর মুখ ওই ওই আই কাই তুই এত লেট করলিস রে লেট করবাটা বলে সরকার ছাড়লা থেকে লক্ষ্মী বস हां দেখনি সে লক্ষ্মী বস মিছা ড্রাইভার এর পর কুকুরা টাকা গাড়ি ভাড়া কর ভাই আর বাতটা ভোল্টে বেল চালালে তার মোরলা বাবা বসিছে ওই ওই তেরে বল এ রতন कोई भी जाता आज जल्दी जल्दी जाती আজ বল গোটা হোটেল মধ্যে বসি করে আইলি বলতে রেডি করতে মিছা খেটলি নইলে সে সিটে বসলি বস লগে গোটা ঘন্টা শৈলি फोटो लग जाए হ্যাঁ কত উত্তর দিয়ে রোটা মোবাইল খেটলি কি রে फोटो लग जाए सारे बंद कर आई दिस कह रतन কল বাটা ভাল করে আইয়াছি সে হোটেল নাম সাটা পাটা টেম্পলেটা বলছি बेटा দেখনি এড়ে কি কোন জায়গার লাভ একলা বসি করে আইলি हां মক কত বাটা সে ডালা লাগা বসাইলা तो रे হ্যাঁ লেনে বাটে तो का ले दिया तो মকে বসাইলা কাকড়ি বস্তার সবাই বাকা জায়গা নাই কোন কোলে ধর বলাই কি কোলে ধর করে আনলে बोले थोड़ी कोई आंदो হ্যাঁ তোকে কাই যে পথ বাটে না বসাত রে অটো वाला মোর রে ওই তো দেখলে তিনজন বড় কা তো জাতি মূর্তি দেখলে আমাকে মাইকে দিলে বাস প্লেট না খাও সেরকম মাইকে বানাল বাস প্লেট না খাও তুমি তো মাইকে গুর কইলা রোলকা মাইকে ছাড়াইছি আয় না কইলে ফের কি যাইলে ফটো ফটো আগে বেটা